पूजन विधि के बरसिए सामान्य काल के 34वां एतवार ख्रिस्त राजा के परब नवंबर महीना के 22 तारीख 2020। सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखल अध्याय 25 वचन संख्या 31 से 46 तक। यीशु कहलाई जे कन मनवा बेटा सोब स्वर्ग दूत मन संगे अपन बड़ई में आवी से कन वो अपन बड़ई के सिंहासन में बैठी और सोब जाइत उकर सामने जमा करल जाई, जैसन चरवाहा भेड़ी मन के छिगरी मन से हिगराए तैसने है वो आदमी मन के एक दूसरा से हिगराई। वो भेड़ी मन के अपन भटकिया बटे और छिगरी मन के अपन लहंगा बटे रखी। तलेक राजा अपन भटकिया बटकेर आदमी मन के कहबाए मोर आबा के कृपा पावल आवा और वो राइज के हकदार होवा जे दुनिया के शुरू से तोहर लगिन तैयार करल जाहे। कारण कि मोय भूखल रहो और तोहरे मोके खियाला, मोय पियासल रहो और तोहरे मोके पियाला, मोय परदेसिया रहो और तोहरे अपन टीन मोके डेरा देला, मोय जूछा गतर के रहो और तोहरे मोके पिंधाला, मोय बीमार रहो और तोहरे मोर सेवा करला, मोय जेहल में रहो और तोहरे मोर संगे भेंट करे आला। इकर में धर्मी मन के कहवा, हे प्रभु हमरे कहिया रौरे के भूखाल देखली और खियाली, कहिया पियासल देखली और पियाली, हमरे कहिया रौरे के परदेशिया देखली और अपन किन डेरा देली, कहिया जूछा गतर देखली और रौरे के पिंधाली, कहिया रौरे के बीमार चाहे जेहल में देखली और संगे भेंट करे आली। राजा मन के जवाब देबाए, मोय तोहरे मन के सत्य कहा थो, तोहरे मोर ई भाई और बहिन मन में से क्यों एक जन लगेन जो भी वो मन केतनो हो चोट भले रहो, जे कोनो करला से तोहरे मोर लगिन है करला। ताले वो अपन लेंगा बढ़ के आदमी मन के कहबाए, हे सरपाल मन मोर टीन से दूर बैठ जावा, वो अनंत ऐग में जवा जे शैतान और उकर दूत मन लगिन तैयार करल जाई है। कारण कि मोय भूखल रहो और तोहरे मोके नी खियाला, मोय पियासल रहो और तोहरे मोके नी पियाला, मोय परदेसिया रहलो और तोहरे मोके अपन किन डेरा नी देला, मोय जूछा गतर रहो और तोहरे मोके नी पिंधाला, मोय बीमार और जेहल में रहो और तोहरे मोर संगे भेंट करे नी आला। इकर में ओहो मन पूछमा, हे प्रभु हमरे कहिया रौरे के भूखाल पियासल परदेशिया जूछा गतर बीमार और जेहल में देखली और सेवा नी करली। तब राजा मन के जवाब देबाए, मोय तोहरे मन के सत्य कहा थो, जे कोनो मोर ये चोट से चोट भाई बहिन मन में से क्यों एक जन लगिन नी करला से तोहरे मोर लगिन हो नी करला, और ये मन अनंत सजय उठाए जाबाए मगर धर्मी मन अनंत जीवन में डुबबाए। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जाय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को my father Frederick Santmyer SVD। आज के पाठ के मुख्य विषय ई है कि अगर हमरे ख्रिस्त के अपन राजा मानिल और राजा मन के राजा मानिल होले तकलीफ और जरूरत में पड़ाल चोट से चोट आदमी मन लगिन दया के काम और उमन के सेवा सुसेर करे चाहिए। अगर छोटका आकार में कहबो ख्रिस्त राजा के राइज दया और सेवा करे के राइज है के ख्रिस्त राजा के राइज अधिकार के राइज नहीं मगर सेवा और दया के राइज है के। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मान, आज पूजन बरस के आखिरी एतवा दिन आयो कलीसिया ख्रिस्त राजा राजेश्वर के महापरब मनाथे। आज जब हमरे प्रभु ख्रीस्त के अपन दिल के राजा मानिल। तब कलीसिया हमरे के सुसमाचार पाठ द्वारा यही करवायल की ख्रीस्त राजा दुनिया के अंत में सोब राइज के मनुआ मन के विचार करे लगिन अपन बड़ाई के साथ आबाएं। आज के पाठ में ख्रीस्त राजा के अंतिम विचार के तरीका के एक चरवाहा संगे तुलना करल जा है। जे नियर पलेस्टीन देश में चरवाहा मन जाड़ दिन में राथी खान छिगरी मन के गोदरी भीतरे रखत रहाएं और भेड़ी मन जाड़ सहेक परेन से कर से उमन के गोदरी के बाहरे रखत रहाएं। वह नियर धर्मी मन के जे मन भेड़ी नियर है काएं ख्रीस्त राजा अपन भटकिया बटे और बेधर्मी मन के जे मन छिगरी नियर है काएं अपन लेंगा बटे जमा कर पाए। मगर कौन नाप से वो मन के नापल जाई, चाहे कौन विचार कौन विषय वस्तु उपरे सब जाइत केर मनवा मन केर विचार होवी। आज केर सुसमाचार पाठ में बताल नमूना मुताबिक ख्रीस्त राजा जब अपन बड़ई के सिंहासन में बैठवाई खाली गोटेक नियम उपरे सोप कर विचार करवाई, वो है के गरीब दुखी मन लगिन करल सेवा चाहे दया के काम उपरे। ताजुब के बात है कि यत्वार गिरजा जाए विनती करे पूजा पाठ में भाग ले और गिरजा चंदा देवेक चाहे बाकी दान दक्षिणा देवेक के विषय उपरे गोटा दुनिया के अंतिम विचार नी होवेल। मगर गरीब दुखी गरीब और दुख तकलीफ में पड़ल आदमी मन लगिन कराल सेवा काम उपरे। इकर मतलब ये ना लगे कि गिरजा जाए कर विनती करे दरकार ना खे, वो तो आगे से बुझाल जा है, आगे से बुझाला है। विनती और ईश्वरीय कृपा और शक्ति बिना तकलीफ में पड़ा आदमी मन जे मन हमार कोनो नहीं लगे से मन के सेवा करे सहज है के की सहज ना लगे। सेकर से ये पाठ में ख्रीस्त राजा दुख विपरीत और घटी टूटी में पड़ल आदमी मन के मोर चोट से चोट भाई और बहन मन है का है। माने ख्रीस्त राजा तकलीफ और जरूरत में पड़ल चोट से चोट आदमी मन के रूप धैर्य के हमार ठीन आवेन, वो मन के सेवा करे ख्रीस्त के सेवा करे समान है के। यीशु के चोट से चोट भाई बहन मन के है काए और वो मन के कैसन सेवा करे चाहिए। आज के पाठ में यीशु काई जन चोट से चोट मन के नमूना तौर से बताएं, यानी भूखाल मन, पियासल मन, परदेसिया मन, जूछा गतर के आदमी मन, बेमरिया मन और जेहल के कैदी मन। ये रकम के आदमी मन के खियाए पियाए डेरा देवे पिंधाए देखभाल करे देखे जाए सच्चा प्रेम के गुण है के। मगर यीशु के छोट से छोट भाई बहन मन इतने ना लगाए, इके अक्सर असर नहीं ले जे चाहिए। माने अक्सर अक्सर बुझ के बाजार डांड में बुल बुल के भूखाल मन के भात खियाए और पियासल मन के एक एक गिलास ठंडा पानी पियाए ना जावा, ऐसा नहीं कहल जाते। उसन कहल जाते ना सोचबा। ये तो खाली कायटू नमूना है के असल में जे क्यों दुख तकलीफ, जरूरत, बेसहारा, लाचार, हेजाल, बेंडाल और गिराल दबाल दशा में आहाय, से मन यीशु केर छोट छोट भाई बहिन मन है काय। ऊपरे देवल दया केर काम खाली काइटू नमूना है के ये रकम केर आदमी मन लगे कोनो ना कोनो सहायता करे केर नमूना है के। यहाँ बताल आदमी मन केर अलावा जितना मन के यीशु अपन समय में विशेष दया दिखालाए से सब मन ये दर्जा में आए, जैसन की गरीब मन, पापी मन, हेजाल बेड़ाल मन, उड़ाओ लड़का मन, बिना चरवाहा केर भेड़ी मन, मालगुजारी उघैया मन, मरिया मगदलेना मन, सामारी स्त्री मन, विधवा मन, समाज से अलगाल चाहे बस बहिष्कार करल, चिलन करल आदमी मन इत्यादि। ख्रिस्त राजा ई मन के भेष लगाई के चाहे ई मन के रूप धैर्य के हमार ठिन आवेन। हमार परिवार, गांव टोली और अड़ोस पड़ोस में यीशु के छोट से छोट भाई बहिन मन के है काई। वो मन के देखिल की, वो मन के चिन्हिल की, ख्रिस्त के हमार राजा माने के माने का है के ये रकम के आदमी मन के परिस्थिति मुताबिक ईमान ऊपरे दया करके ईमान के सेवा छोटे छोटे काम और बात में करेगा। छोटे छोटे काम और बात में करेगा माने ईमान के कोनो किस्म के सहायता देवे, सहारा देवे, डाहर बताए, दिलासा देवे, इंजोत देखाए और उबार करेक। ये सुखे हैं करेक समान है के। और एक बेर ये रकम केर आदमी मन के कोनो किस्म के सहायता, सहारा, डहार, दिलासा, इंजोत देखाए, उबार करे, ये सुखे हैं करेक समान है के। नमूना लगे अपन खाए चीज मन के थोड़े कुन बाग कह के जे मन के नी पुरेल से मन के देवे। जेठ दिन में कमैया मन लगिन पिए पानी के जोगाड़ करे, गरीब घर के चौवा मन के पाठ पढ़ाए, बेमरिया मन के देखे जाए, भीड़ भाड़ बस गाड़ी में बूढ़ा बुढ़िया मन के चाहे छुआरी आयो मन के सीट देवे, अपन सीट उमन के देवे, अपन इच्छा से गांव के डहर सफा करे, जे मन के घर में बिजली नखे उमन के छुआ मन के पाठ पढ़े लगिन अपन घर में जगह देवे इत्यादि इत्यादि। देखे और सोचे जावे होले ये रकम के आदमी मन के घटी नखे और ईसन सेवा काम मन के हिसाब नखे। यीशु अपन भटकिया भटके धर्मी आदमी मन के जे लेके कहे से यार हमरे ई मन लगिन जे कोनो करिल से उकर लगिन करिल, जो भी हमरे यीशु के चिन्हबोनी करिल। हमरे अनेक बेर ईसन मन के दुख नी बुझ के यीशु के नी चिन्ह रहा, जितना बेर ई मन के तिरस्कार करके यीशु के हैं तिरस्कार कर ली, वो कर लगिन आइज पछताए पछताए। और इकर पाछे जब जब यीशु ई मन के रूप में हमर ठिन आबाए तब तब वो के स्वागत करे केर मतलब बांधे चाहिए आइज केर क्रिस्त राजा परब दिन। अंतिम विचार के नमूना से हमरे मन जाने परिल की क्रिस्त राजा के राइज के मुख्य चिन्हा है के ऊपरे लिखल ऊपरे बतल चोट से चोट आदमी मन के सेवा करे, चाहे उमन ऊपरे दया दिखाए। सेकर से क्रिस्त राजा के राइज राजनीति और अधिकार और धन संपत्ति धन दौलत के राइज ना लगे, मगर ईश्वरीय दया के राइज है के चाहे छोट से छोट आदमी मन के सेवा करे के राइज है के। और एक बेर कहा था ख्रिस्त राजा के राइज राजनीति पावर के अधिकार ना लगे, धन दौलत के राइज ना लगे, मगर छोट से छोट गिरल पड़ल गरीब, दुखी, हेजाल बेडाल आदमी मन उपरे दया करे के राइज है के। आइज अगर हमारे ख्रीस्त के हमार दिल के राजा है कही के स्वीकार करत होले, ओकर अंतिम विचार के विषय वस्तु यानी चोट से चोट भाई बहन मन लगे दया के काम करेक, दया के काम चोट से चोट भाई बहन मन लगिन दया के काम के हमार जीवन के मुख्य मतलब बनाए चाहिए। ये हमार मतलब है कि तब एकला हमरे ओकर राइज के प्रजा में गानाई जाइल। हमरे अपने के पूछब हमर मन और दिल पर कौन नियम राइज करे, प्यार, सेवा और दया के नियम कि स्वार्थ के नियम? कौन नियम हमारे ऊपर राइज करेल, प्यार के कि स्वार्थ के? आज के पाठ कहेल कि ख्रीस्त राजा के जय जयकार खाली मुंह से नहीं मगर गरीब और गिरल मन के सेवा से करे चाहिए, और सेवा चाहे दया करे के नियम ऊपरे हमार अंतिम विचार होई। अगर हमरे अपन स्वार्थ के नियम एकला पूरा करिल होले, अंतिम विचार के समय ख्रीस्त राजा के मुंह से यह बात के सुनाब, मोर ठिन से दूर भइग जावा जे कोनो मोर ये छोट से छोट भाई और बहन मन में से केहू एक जन लगिन नी करला से तोरे मोर लगिन हो नी करला। ये मन अपन मुंह से एकला कहलाए कि ख्रीस्त हमार राजा है काए, मगर गरीब दुखी मन के सेवा सहायता करे द्वारा दुनिया के नी देखालाए कि ख्रीस्त हैं हमार दिल के राजा है काए। ये मन बराबर गिरजा जात रहा है और लंबा लंबा विनती करत रहा है, लंबा लंबा विनती करत रहा है और एक खोटो बड़का पाप नहीं कर रहा है। ये मन के कोनो दोष बड़का बड़ ये मन के दोष कोनो बड़का बड़का पाप करे के दोष नहीं रहे, मगर दुख तकलीफ बेरा के को कोनो दया नहीं करे चाहे सहायता नी करे के दोष रहे, और सहायता करे लगिन वो मन एक कोठू अंगूर हो नी हिला लाई। माने ये मन यीशु केर सिखल, ये मन यीशु केर सिखल पड़ोसी प्रेम के गरीब दुखी गिरल पड़ल हेजल बेडल दुख तकलीफ में पड़ल आदमी मन लगिन तो नी देखालाए। ये मन यीशु के सिखाल पड़ोसी प्रेम के गरीब दुखी गिरल पड़ल हेजल बेडल दुख तकलीफ में पड़ल आदमी मन लगिन तो नी देखालाए। असल में ये मन अपने के हमरे धर्मी है कि सेकर से यीशु के भेड़ी है कि सोचत रहे, सेकर से उकर भटकिया बटे रहा सोचत रहे, मगर ये मन भेड़ी के भेष में छिगरी रहा है। असल में जेखन अंतिम विचार होई हमरे कौन बटे होवा, ख्रीस्त राजा के भटकिया बटे कि लेंगा बटे, विचार करा। विनती हे यीशु राजा मन के राजा, हमरे रौरे के हमार दिल परिवार और दुनिया के राजा मन के जय जयकार करा थी। कृपा देव की हमरे रौरे के चोट से चोट भाई बहन मन के सेवा द्वारा रौरे के हमार बीच स्वागत करब और अंतिम विचार बेरा रौरे के मुंह से यह वचन के सुने पावा, मोर आबा के कृपा पावल आदमी मन आवाह और वो राइज के हकदार होवा जे दुनिया के शुरू से तोहर लगिन तैयार कराल जाए रहे। आमीन। आइज पूजन विधि केर बरस ये सिरालक आवी एतवार आगमन काल केर पहिला एतवार से हमरे पूजन विधि केर बरस बी शुरू करब। जितना मन बरस ये में प्रभु के वचन के संदेश पढ़ली सुनली और दूसरा मन के सुनाली से मन के धन्यवाद। रौरे मन के खुश खुश ख्रीस्त राजा परब और पूजन विधि के नया साल में खुश आगमन और प्रभु के आशीष। जय यीशु।